तो रही मारे जैसे चाहत रहने वैसन पियवा मोर बाया बाबा तर गोर बाया हो जैसे चाहत रहने वैसन पियवा मोर बाया सावर न गोर बाया हो जैसे चाहत रहने वैसन पियवा मोर बाया बाबा तर गोर बाया जैसे चाहत रहने वैसन पियवा मोर बाया बाबा तर गोर बाया कपड़े नरमी कालाई दहले जाना पे बैठाई कपड़े नरमी कालाई दहले जाना पे बैठाई जेवा जेवा लम्बा देवे कितना जोर बाया बाबा तर गोर बाया जेवा जेवा लम्बा देखी कितना जोर बाया बाबा तर गोर बाया जेवा जेवा लम्बा देखी कितना जोर बाया बाबा तर गोर बाया जेवा जेवा लम्बा देखी कितना जोर बाया बाबा तर गोर बाया जैसे चाल रहवे वैसन सेवा मोर बाया बाबा तर गोर बाया जैसे चाल रहवे वैसन सेवा मोर बाया बाबा तर गोर बाया जैसे सोचले आली वैसे पियवा मोर बाया बाबा तर गोर बाया ककड़े नरमी कालाई दहले गिरना पे बैठाई ककड़े नरमी कालाई दहले कपड़े नरमी कालाई दहले गड़वा पे बैठाई पकड़े नरमी कालाई दहले गड़वा पे बैठाई पकड़े नरमी कालाई दहले गड़वा पे बैठाई घोड़ा घोड़ा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना घोड़ा घोड़ा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना घोड़ा घोड़ा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना घोड़ा घोड़ा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना जैसे चाले रहने वैसन पियवा मोर बा लंबा पातर गोर बाना जैसे सोचले आली वैसन लंबा मोर बा लंबा पातर गोर बाना पकड़े नरमी कालाई दहले बिरवा पे बैठाई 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 पूजा पूजा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना पूजा पूजा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना पूजा पूजा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना पूजा पूजा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना जैसे चाल रहने वैसन सेवा मोर बा लंबा पातर गोर बाना जैसे चाले रहनी वैसे लंबा मोर बा लंबा पातर गोर बाना पकड़े नरमी कालाई दहले सजिया पे सवाई हो नरमी कालाई दहले सजिया पे सुताई पकड़े नरमी कालाई दहले सजिया पे सुताई पकड़े नरमी कालाई दहले सजिया पे सुताई पूरा पूरा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना पूरा पूरा बलम्मा देखी कितना जोर बा पातर ना गोर बा सुधा सुधा बलम्मा देखी कितना जोर बा लंबा पातर गोर बाना सुधा सुधा